राम जन्म के ये पहला कारण हे कि रावण के नाम से ही राम के अवतार होइस। आकाशवाणी होइस कि डरे के जरूरत नहीं हे, मैं जन्म धरहूं काय में? तुमहि लागि धरिहहुँ नर भेसा। मनुष्य के रूप में अवतरित होहूं, पर कहां? अंशन सहित मनुज अवतारा। लेई हम दिनकर वंश उदारा। मैं समस्त अंश के सहित धरती में मनुष्य के रूप में अवतरित होहूं। चूंकि समस्त अंश कोन हे? ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन अमल सहज सुख राशि। हमन सब ईश्वर के हन, हमन सब ईश्वर के। ये हमर जीव काकर अंश हे? ईश्वर के ही अंश हे। जे आज भी सची हे, शुचि हे, पवित्र हे, निर्मल हे, निष्कपट हे, निष्काम हे, निष्पाप हे। ये जीव निष्काम हे, निष्पाप हे, निर्मल हे, शुचि। अवतरित होहूं मैं, पर कहां? लेई हम दिनकर वंश उदार। सूर्य कुल में पैदा होहूं, पर उकर घर जेकर मन में उदार भाव हे, जेकर मन ह पवित्र हे, जे निर्मल हे, जे निष्कपट हे, निष्काम हे, निष्पाप हे, सरल हे, मधुर हे, सहज हे, हे ना? त ओकरे घर में भगवान ह जनम धरथे गा। हाँ, ओकरे घर में जनम धरथे भगवान। काकर घर? जे पवित्र हे। कौशल्या आदि नारी रिहिस ते मन कइसे रिहिस जानथस? कौशल्या आदि नारी प्रिया अउ सब आचरण पुनीत, पति अनुकूल प्रेम दृढ़ अउ हरि पद कमल विनीत। जेकर कोख में भगवान पलत रहिस ना, कौशल्या कइसे रिहिस जानथस? पवित्र विचार रहिस हे, शुद्ध चरित्र वाली रहिस हे, सरल स्वभाव के रहिस हे, सहज स्वभाव के रहिस हे, मधुर भाव के रहिस हे, सहज रहिस हे, पतिव्रता धर्म के पालन करने वाली रहिस हे अउ संगे संग भगवान के चरण में प्रेम करने वाली रहिस हे। त भगवान के चरण में प्रेम करिस, तेकर घर में भगवान आइस जी, हे नी? भगवान के चरण में प्रेम करिस, त भगवान आइस, हे? पवित्र विचार रहिस, त पवित्र रहिस ओकर बेटा। सरल भाव के रहिस, त सरल भाव के रहिस। मधुर स्वभाव के रहिस, त मधुर भाव के रहिस। हे? हमर बेटा काबर भगवान बरोबर नहीं हो? हमर बेटा काबर कुकरी चुंदी वाला होथे? काबर नहीं होय? अतकित तो कारण हे, अतकित तो कारण हे, इहिच ला समझना हे। तेकर सेती मैं कहि देत हूं भाई, बाकी तुमन जानो, तुंहर काम जाने। जइसे जइसे माँ बाप तइसे तइसे लइका, जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खरपा। दई ददा जइसे रही तइसे लइका पैदा होही। चोर उचक्का रबे, चोर उचक्का पैदा होही। बेईमान रबे, बेईमान होही। गुंडा रबे, गुंडा होही। हाँ, अच्छा रबे, अच्छा होही। सरल रबे, सरल होही। मधुर रबे, मधुर रही। उदार भाव रबे, त उदार भाव होही। सत्य पथ में चलने वाला रबे, तोरो बेटा ईमानदार होही। सत्य पथ में चले वाला होही। हे नहीं भाई? जीवन के मैं पहले ही बताया कि जीवन में सबसे बड़े सुख के कारण औलाद हे अउ जीवन में सबसे बड़े दुख के कारण औलाद हे। बेटा अच्छा हे, पैसा से तो कोई मतलब नहीं हे, फिर पैसा से पैसा हो जाए, हे नहीं? हाँ, पैसा से पैसा हो जाए। आज बेटा अच्छा हो गे, पैसा हो गे नहीं, पैसा हो गे नहीं, ते देखथस ए दे, दू झन भिलाई हे, एक झन मास्टर हे, एक झन पुलिस हो गे, पैसा से पैसा। हैं? अउ रोजगार गारंटी वाला होतिस त तुमन आते बैग धर धर के, आखिर पतरा पतरा के। हैं? कोई मन आतिस, कहाँ गे हस गा? नइ जावच। एकर सेती एक आध कनी पुण्य शून्य करो, सत्य के पथ में चलो, धर्म के पथ में चलो, दया के भाव रहना चाहिए। माने धर्म के पथ मतलब सत्य, दया, तप अउ दान, ये धर्म हे। धर्म के चार पैर हे, जेमे पहला सत्य, दूसरा दया, तीसरा दान, चौथा तप। अतका कन गुण होना चाहिए। ये धर्म के पथ हे, ये हरे धर्म के पैर। सत्य के बात करें, सत्यता रहना चाहिए। काबर अब तो कलयुग में सत्य हे नहीं, ते गणेश खपरी बइठे हे, तो नहीं कहाँ जी? हाँ, गुंडरदेही में कहि दी। हो गे लबारी मार के नहीं। मोबाइल के युग में दूसरे ताजी लबरा तपावे ते। हैं? दया थे नहीं। अहिवारा कर रामायण में जात रहेंव, कम से कम एक झन लड़का के तबीयत खराब हो रहिस हे, मोटरसाइकिल में गिर रहिस हे, मैं देखेंव। 50 से 75 आदमी गुजरिस होही, पर कोई नहीं उठाइस गा, कोई नहीं उठाइस जी। हाँ। बस अइसने कहि दिस, पिए होही साले, पिए होही, अरे पिए हे, धुन कइसे करत हे, देख तो ले, एक आध कनी। ते कहूँ गिरे रहे ना, मर जाबे तो नहीं उठाए। कोई टूरा कहूँ इसने गिर जा रहे ना, तो नहीं उठाए। कोई लड़की कहूँ पी के सुते भी रही ना, वो पी पुआ के सुते रही ना, वो दसों झन, वो झूम परही आदमी मन। हाँ, क्या हुआ बहन? हाँ? हाँ, पिए हूँ मेरे भाई कही तो। उसने भैया जमाना संसार बेकार हे। सुने, तीजा पोरा के दिन में, तीजा पोरा के दिन में एक झन डोकरी ह अब्बड़ भीड़ रहे, बस में बइठिस। बस में बइठिस त कंडक्टर ला कथे, "एक ठन सीट दे दे न बेटा।" वो कथे, "कोन ला कहंव दाई?" डोकरी किहिस, "एको झन उठ जाव न बेटा, मैं नइ सकों रे, सियान हो गेंव रे।" कोई नइ उठिस जी। त ड्राइवर ला दया आइस, त ड्राइवर कथे, "ये साफी ल बिछा देंव दाई, इंजन वाला बोनट में आ बइठ जा।" इंजन वाला बोनट में बइठ गे। फेर बस निकलिस आगे, आगे जब बस निकलिस ना, एक झन बहुत खूबसूरत यंगस्टर, खूबसूरत जवान लड़की फेर बइठिस। कंडक्टर ला कथे, "क्यों, सीट वीट है कि नहीं?" कंडक्टर कथे, "सीट तो है मैडम, पर खाली नहीं है। 2-4 किलोमीटर के बाद एक दो आदमी उतरने वाले हैं, मैं आपको शिफ्ट कर दूंगा।" इसलिए लड़की बस में चढ़ गे। जइसे ही बस में चढ़िस लड़की ह, एक झन टूरा फट ले खड़े हो गे, "आप मेरे सीट में आ जाइए मैडम।" वो कहेच नहीं हे दूसरा, "आप मेरे सीट में बैठ जाइए मैडम, क्यों तकलीफ कर रही हैं?" वो तीन चार झन टूरा खड़े हो गे। हाँ, टूरी बइठे के नाव नइ ले, टूरा मन ओड़ा ल दे दे रहय, "बइठ जा मैडम।" अइसे बइठबेच नइ करिस, त डोकरी ला दया लागिस, त डोकरी किहिस, बोनट वाली, "टूरा मन बइठे ल कहाथे, सीट में बइठ जा बेटी, काबर 25 साल बाद तहूँ इंजन वाला बोनट में बइठे।" तो ये दुनिया है भैया, इसलिए थोड़ा दया भी रखो। चित्त को सुधारो भाई, चित्त अच्छा होना चाहिए, तभे चरित्र अच्छा रही। हैं? ये रामचरित मानस भी चरित्र निर्माण की ही कथा है। चित्त अच्छा है, चरित्र खराब है, कोई मतलब नहीं है। चित्त जोरदार दिखत हे, खूबसूरत दिखत हस, हैं? चाल में आगी लगे हे, का मतलब जी? है नहीं भाई? ऊपर में राम राम, तरी म कसई है, नहीं मगा। तेकर सेती समझ ले, हम बदलेंगे, युग बदलेगा, हम सुधरेंगे, युग सुधरेगा, हम अच्छा रहेंगे, हम अच्छा रहेंगे तो हमारा बच्चा भी अच्छा रहेगा, हम अच्छा रहेंगे तो हमारे बच्चे भी अच्छे मिलेंगे, है नहीं? हाँ, अउ उही हरे हमर जीवन के सुख। मोला लागथे भाई, मोला लागथे, मोला लागथे। अब सबके एक अलग-अलग अंडरस्टैंडिंग हे, सबके अलग समझदारी हे, पर मोला अनुभव हे। मोर जीवन में मैं ओतका कन सोचथों। इसलिए अच्छा बनो, पवित्र बनो। हाँ, एक आध कन दान के भाव भी रहना चाहिए। महिला मन भले खैर सगा हो, मैं तुमन नहीं कहा था। कभी भी मैं खैर टेंडर लेके आया हूँ, मोर पैसा दो कि नहीं कहा था नहीं, पर कहीं भी यज्ञ में जाओ, हवन में जाओ, काकरो सत्यनारायण के कथा में जाओ, गीता सुने ल जाओ, पुराण सुने ल जाओ, भागवत सुने ल जाओ, रामायण सुने ल जाओ, बिल्कुल महिला हो या पुरुष, बिल्कुल खाली हाथ मत जाओ। अउ नहीं ते कहींच नहीं हे, ते एक ठन तुलसी के पत्ता ल धर लो, दुच्छा मत जाओ। यो भाव हे, भाव। तुलसी के पत्ता ल धर ले, महिला मन अतका कन चौर ल धर ले। अब हमार घर चौर नहीं हे कि बोल नहीं सकत, सब ला 35 किलो मिला हे। हे नहीं भाई? 10-10, 20 रुपया पैसा ल धर लो, जतका सकू ते। काबर सुदामा जब कृष्ण घर गिस ना, सुशीला कथे, "दुच्छा कइसे जाबे स्वामी, कुछु धर लेना।" वो कथे, "मैं धरहूं त काला धरहूं, मोर कर तो कुछुच नहीं हे, कुछ नहीं हे मोर कर, मैं काला धर के जाहूं।" त तीन मुठा कनकी ला दूसरा घर ले उधार मांग के लाने रहिस हे, तीन मुठा कनकी ला। सुने जी, सुदामा किहिस, "कइसे खाही ओहा? वो राजा हे, मैं दरिद्र ब्राह्मण हूँ, ओतेक बड़ आदमी कनकी कइसे खाही?" सुशीला किहिस, "नी खाही त मत खाए, ते मया म लेगत हस, प्रेम में लेगत हस स्वामी, धर ले।" सुदामा के दू मुठा कनकी ल खा के भगवान दू ठन लोक ल दे दे रहिस हे। बोलो कृष्णचंद्र भगवान की जय। तीसरा मुठा ल फेर खवैया रहिस ओहा, तीसरा मुठा ल खा के बैकुंठ ल तक देवैया रहिस हे। तब पहले रुक्मणी जाके हाथ ल छेंक दिस, धर लिस। ते बैकुंठ ल दे देबे त कइसे मोला हमारा रोजगार गारंटी भेजे के सोच दिया। एला मत खा, तमाशा मत लगा के। हो सकथे कि अतका कन ते कनकी लेगे हे, हो सकथे तुलसी के पत्ता लेगे हे, भगवान कहूँ तुही ल खा के सुख समृद्धि दे देता। काबर दान के बड़ महत्व हे। 10 रुपया दान करबे त 10,000 मिली, 20 करबे त 20,000 मिली, 30 करबे त 30,000 मिली, 100 करबे त 1 लाख मिली, इस टाइप के मिलथे। अब कइसे मिली? त तोर घर के आगू म माटी के सूटकेस धर के खड़े रही का? ये तो दान करे हस कि मिली कोनो गले साले। हो सकथे ते कतको कमात हस, तोर धान के बाद 30 बोरा होत हे, ते कहूँ 40-50 दान कर दे हस, 40 बोरा हो गे। ते कबे हमन अब्बड़ खातू कचरा छीते हन, कमाए हन तेकर सेती कि खातू कचरा कमाए तेकर नो हे, वो 40 दान करे तेकर हो। सुने तो भगवान उसने देथे गा। हव, पंछी के पिए ले सरिता घटे न नीर, अउ दान दिए धन ना घटे, कह गए दास कबीर। दान करे धन नी घटे, जतकी दान करबे ओतकी धन ह बढ़थे। 100 करबे 1 लाख मिलही, 10,000 करबे 1 करोड़ मिलही, 1 लाख करबे 10 करोड़ मिलही। पूरा घर द्वार सब ला कर देबे, राशन कार्ड मिलही, जॉब कार्ड मिलही। त जतका सकहू ततकी करे के, स्मार्ट कार्ड मिलही, आयुष्मान कार्ड मिलही, हे नहीं भाई? पर होना चाहिए, माने धर्म के पथ में दान के भाव होना चाहिए। पर हाँ, वो दान में स्वार्थ मत रहा। ये बहुत सही से आदमी हे, जे पैसा ठेला में नहीं चले, जे दुकान में नहीं चले, जे रामायण वाला मन कर भसड़ देथे, उही मन भुगतत रहा पेट्रोल टंकी में। करना हे बने बने नोट ला करो भैया, चिरहा मिरहा मत। कभू हे का तो गा, ये तो फेरो तो कपट हो गई, हे नहीं भाई? तो जीवन में धर्म के पथ में चलो, सत्य के पथ में चलो, दया के पथ में चलो, दान के पथ में चलो, त्याग और तपस्या के पथ में चलो, हे ना? तब ओकर से बहुत अकन फल ह मिलथे। अब लइका सुखी हे, तहन तहूँ सुखी रहिबे, हे नहीं भाई? एकर सेती अबड़ अकन सिस्टम के जीवन में आवश्यकता हे गा। ये जीवन ला बहुत अकन सिस्टम सही चलाना चाहिए, बहुत सिस्टम सही जीना चाहिए। हाँ, रामचरित मानस में सब चीज ला वर्णित करे हे, हे। तेकर सेती किहिस कि मैं जनम धरहूं, पर कहाँ? जेकर घर उदारता हे, जेकर मन में विनम्रता हे, जे मधुरता हे, जे सहजता हे, जे सरलता हे, हाँ, ओकरे घर में सुख अउ समृद्धि ह आथे, ओकरे घर में राम ह पैदा होथे। राम पैदा आना मतलब सुख आना। राम कोन ए? सुख, सुख राम। तो सुख काकर घर आथे? जे भगवान के चरण में निष्ठा रखथे, तेकर घर आथे। जे भगवान के चरण में प्रेम रखथे, तेकर घर आथे। बड़े बड़े घर के बहू बेटी मन हम देखेन भैया, हमर मन घर के मन उसने करथे भैया। हम मन बड़े नहीं होन भैया, फोकट लबारी नहीं मारो। पर बड़े बड़े घर के बहू बेटी मन ना सुबह उठी, माने सुख कैसे आथे, पैसा कैसे आथे, तेला मैं बतात हूँ। कई ठन उदाहरण दे दूँ मैं। मैं दुनिया बहुत घूमथों, मजा आथे मोला। हाँ, सुने, बड़े बड़े घर के बहू बेटी मन सुबह उठी 5 बजे, ब्रश करही, सेप्टिक जाही, नहाही, फूल तोड़ही, स्नान करके फूल तोड़ही, अगरबत्ती जलाही, आरती जलाही, भगवान में पूजा करथे, चूल्हा चौकी साफ करही, चाय बनाथे अउ चाय बना के ना डायरेक्ट अपन घर वाला कर बेडरूम में लेगथे। ओकर घर वाला उठथे, बिना मुंह कान धोए वो पीथे चाहा, जेला इंग्लिश में बेड टी कथे, बेड टी, छत्तीसगढ़ी में खटिया चाहा। मजाक नहीं करों मैं, मजाक नहीं करों भाई मैं। अब काबर ओमन मुंह नहीं धोए? तब बड़े बड़े घर के मन हा, बड़े सोसाइटी के मन हा सुते के बेर अउ ब्रश करथे। अउ तहू हा सुते के बेर अउ ब्रश कर, बिहना तोर मुंह साफ लागी, दांत किची किची लागी। ए, 24 घंटा में लेरे बेटे करा था, तो फेफन नहीं छाड़ के नहीं बच सकी। तेकर सेती ओमन उसने करथे। सुने, तो भगवान में माने पूजा करही, फूल चढ़ाही, अगरबत्ती चढ़ाही, तब किचन पिचन ला साफ घर को राखे, चाहा बनाथे, तो कैसे ओकर घर में सुख नहीं आई जी? हमर घर के बहू बेटी मन ह उठी, जमही, अपन खोपा छरिया रही तेल बांधी, हैं, सुने, तीर तीर के ओंठ मन में सादा सादा बोहा हे, लुगरा घिल्लाथे, उहां निकाली मंजन, ओला वो बोजही, उहां जही सेप्टिक, मंजन बोजाय छे, वो नी धोए वहां, उहां लही, सुपली ल धरही, राख हेरे जही चूल्हा के, मुंह मन मंजन तो बोजा हे, उइच कर गल के वो राख में थूकही। हाँ, सुखे। वहां का पोतनी धरही, पोतनी धर के वो फेर, मुंह फेर भरा के मंजन, तब फेर उकर गल के फेर थूकही, और पोतनी मुंह लुपही वो। तो ददा घर ले ही सूखा। कैसे आएगा लक्ष्मी, बताओ? कैसे आएगा? और ज्यादा दूर नहीं, तुमन भिलाई को पाटन करके वो पार सारखी गांव है। ठीक 4 साल पहली ना वो सरपंच सिर्फ 4 एकड़ जमीन रहिस, 4 एकड़, 4 एकड़। अभी सरपंची नहीं हुआ। मैं कार्यक्रम देख जैसे ही उठे ना, सरपंची डायरेक्ट मोर करिस और सीधा कोल्लर गांव के, कोल्लर के, और सीधा उसने कहा, मैं उसने कर तो साहू जी, जैसने कहा था किसने। 4 साल पहली 4 एकड़ रहिस हे, आज ओकर घर में ना कम से कम 56 एकड़ जमीन है और लगभग 45 करोड़ कैश है, करोड़े। समझथस? तो कैसे नहीं है? हमर सगा है, बर्फ बेचे, बर्फ, बर्फ, डबल रोटी बर्फ, समझथो? पोंप, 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 पोंप वाला। हैं? आज 90 एकड़ जमीन है, ठीक हो, 4 से 5 साल के पहले, कभी जहू ना कोमाखान एरिया, बिल्कुल एमन साहू के नाम से बिल्कुल ते पूछ ले, पता नहीं के जगह ओकर घर नहीं है, ओकर घर में का चीज नहीं है। हाँ, त काक सेती, जे भगवान में प्रेम करथे तेकर सेती, काबर जब भी भगवान में प्रेम करी, हे भगवान, मोर घर में आ जाते मालिक, हे प्रभु, हैं? हमन भगवान कर जाबो तो हे विष्णु, हे प्रभु, हमर घर लक्ष्मी आ जाए। विष्णु मांगता है, लक्ष्मी सोच भाया ही नहीं। समझ आथे बात है? मतलब विष्णु को ही मांगो, लक्ष्मी अपने अपन है। राम के जन्म के कारण है रामचरित मानस में, सीता के जन्म के कारण है, सीता के जनम के कारण लिखे तुलसीदास जी। त जिहाँ शिव हे, उहेंचे शक्ति हे, जिहाँ विष्णु हे जेकर घर में, ओकरे घर में ही लक्ष्मी हे। इसलिए चरण में, भगवान के चरण में बिल्कुल निष्ठा रखो। बिहना ल उठो, सदर गदर मत रहो, सो जवा भगवान के पूजा पाठ करो। तुही मन हमर घर के लक्ष्मी हो, पहिली बताए, तुही मन शक्ति हो, तुही मन मर्यादा हो, तुही मन हमर घर के संस्कार हो, तुही मन सरकार हो। तुम्हरे में पावर हे, तुही मन नारी हो, हमन नरवर भर हरन। समझ आत नहीं बात? हाँ, त फोकट में सुख अउ समृद्धि नहीं आएगा। बहुत निष्ठा, बहुत प्रेम के साथ ना रामचरित मानस में तुलसीदास जी अतकीच ला समझा हे कि हमर घर सुख आ जाही, पर आही कइसे? हमरो बेटा राम जइसे हो जाही, पर होही कइसे? हमरो घर समृद्धि आही, पर आही कइसे? तेकर सेती उदार भाव के रहो, पवित्र भाव के रहो, सची भाव के रहो, चारी निंदा से बहुत बट के रहो, बहुत हट के रहो। हाँ। उंकरे घर ही राम पैदा होथे। राम जन्म के ये पहला कारण हे कि रावण के नांव ले से ही राम के अवतार होइस। दूसरा जन्म के कारण बताइस तुलसीदास जी महाराज, कश्यप अदिति महातप कीन्हा, तिन कहूँ मैं पूरब बर दीन्हा। दूसरा जन्म के कारण बताइस कि राम के दूसरा, माने जन्म के कारण का हे? राम के दूसरा जन्म, माने जन्म के कारण का हे? हेतु अनेका में पहला कारण तो रावण के नाम लेके, पर दूसरा कारण,